अली इमाम मनस मनो गुलामे अली हजार जान गिरानी फिदाबम अली। अरे हो लाल मेरी पति चलिब ना আবার হইবে নজর আমরা গান গাইতে লাগবে ওখানে গান না বাজি এই বাদে মন কা বাত বিভিন্ন শিল্পী লাগাই দে কিলে তারা প্রোগ্রামও জমাই ফেললাই গান হয় চলাই দে ঠিক না বেটি টিভির প্রতিবাদে তো হন্ডিলে আর তুলো গহন করি বড়ে ঠিক না বেটি এখানে मोहब्बत রে বাজে हो लाल मेरी पति रखियो बला झूले लाल रे हो सिंदड़ी दा शेवर दा हो शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज अरे हो लाल मेरी पद रखियो बाला झूले लाल हो लाल मेरी पद रखियो बाला झूले लाल अरे सिंदड़ी दा शेवर दा शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज ओ मौला अली मौला मौला अली मौला मौला अली मौला मौला अरे अली इमाम मनस्ता मनम गुलाम अली अली इमाम के हजार जान गिराम विदाबम नाम अली मौला अली मौला अली मौला अली मौला मौला चारों छेड़ा कितने बलने हमेशा चारों छेड़ा पंजीवा में बालने पंजीवा में बालने आयो बाला झूला लाल सिंदीर था सेवार शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज कलंदर धमाधम मस्त कलंदर शकी शाहबाज कलंदर मौला अली मौला मौला अली मौला अली मौला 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 अली मौला अली मौला अली मौला अली मौला मौला वो अली मौला হইলে অনেক সমস্যা আছে না কোনো বেদাত হইবে না বাজি দেখনা জোরে জোরে হনি মৌলা আলী মৌলা মৌলা এহালা যদি আই ফরিদ হয় তাহলে তারা আয়োজন করি দেখতাম ঠিক না বেটি তো অনারা আয়োজন করেন মানে অনুরোধ ধরন ঠিক না বেটি তো আজির মাহফিল রাই দুই ভাগে বিভক্ত করলাম সাই মৌলা আলীর মহব্বত হাতুন আছে সাই আর ডান পাশের ভাই যারা আছেন এই সারের মধ্যে আমরা মহব্বতে ফরিবেন আর বাম পাশে মুরব্বিয়াল আছে ইতারা দ্বিতীয় দফায় ফরিব একলা জোরে মৌলা আলী মৌলা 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 আলী মৌলা মৌলা মাশাআল্লাহ না যথেষ্ট আওয়াজ আছে মানুষ বেশি কিন্তু যথেষ্ট আওয়াজ আছে মারহাবা একখানা নামাজ তখন আর বাম পাশের মামুন ভাই তারা দল জিবা আছে আর ভাই তারা মোটামুটি এটা মিডিয়া দল উপস্থিত আছে মোহাব্বতের আওয়াজ মৌলা আলী মৌলা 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 আলী মৌলা মৌলা তো ব্যাগ গিনে মিলে যদি আওয়াজ করে তো আজির আওয়াজই মৌলা আলীর মজার পাক হচ্ছে ঠিক না বেটি একখানা জোরে মৌলা আলী মৌলা মৌলা मौला अली मौला मौला हो शाह मर्दा शेर यज़दा कुव्वत परवरदिगार शाह मर्दा शेर यज़दा कुव्वत परवरदिगार ला फताए लाली ला फताए लाली ला सैफी ला जुल्फिकार मौला अली मौला मौला अली मौला हिंद सिंध पीरा तेरी नौबत बाजे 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 आनाले बजे घड़ी सरकार से आज़म नजरे करम खुदारा अरे मेरी खाली जोनी पैदा मेरी खाली जोनी पैदा मैं फकीर हूँ तुम्हारा सरकार हो आज़म आज़म नजरे करम
खुदारा अरे सरकार गौसे अरे मौला अली का सदका वंजे शकर का सदका मौला अली का सदका अरे मेरी लाज रख लो यारो मेरी लाज रख लो यारो मैं फकीर हूँ तुम्हारा सरकार गौस आजम आजम नजर करम खुदारा सरकार गौस आजम एक आवाज़ मोहब्बत सरकार गौस आजम आजम अरे मौला अली का सदका वंजे शकर का सदका मौला अरे मेरी ला चीरक लो यार मेरी ला चीरक लो यार मैं फकीर हूँ तुम्हारा सरकार गौस आजम आजम नजरे करम खुदारा हर सरकार गौस झोली को मेरी भर दो वरना कहेंगे दुनिया झोली को मेरी अरे ऐसा सकी का मंगता ऐसा सकी का मंगता फिरता है मर मारा सरकार गौस आजम आजम नजरे करम खुदारा सरकार गौस आजम आजम नजरे करम खुदारा अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि नाज़राना दिते होबे नाज़राना दिते होबे আমার আচ্ছা আমার ভাইজান মৌলানা আমাদের শ্রদ্ধেয় বড় ভাই তিনি এসেছেন তো আয় ফতমা ভরি ফেলাইতে মদিনাওয়ালার দেশে শুরু করছি তো এবার একান্তরে হচ্ছে মনে যদি মনে থষ্ট না নিবেন না হনো আর ভাই তারা বিরক্ত হওয়ার ফলার আজ বিরক্ত হলে কালকে আয় আজ যত বিরক্ত করছুম কিয়ামতের ময়দানে তত ফায়দা দিব ঠিক না বেটি শায়রা হতে আরে খুদ নফারে তারো যারা আসল মদিনা মদিনা সাই আইলো নাকি সাই আইলো জান্নাত ঠিক না अरे खबर दुनिया तक साइबर की सुनाए खबर दुनिया तक साइबर की सुनाए होली जगह नो मदीना रखी है तो साथ होली जगह नो मदीना अरे मदीना बलार दश आशिक जोगुजार मदीना बलार दश आशिक जोगुजार होली जगह नो मदीना रखी है तो साथ होली जगह नो मदीना अरे होली जगह नो मदीना रखी है तो साथ लावारिश न गुनाहगार हाशरुर मदद ठीक ना बेटी आरा की लावारिश न बाजी এটা যদি দুনিয়া তারার ওয়ারিস তো হয় আর মা বাবার দেখাই দিম ঠিক না বেটি কিয়ামতের ময়দানে যাতে আর বাজি যাইম আর নবীরে দেখাই দিম ঠিক না বেটি আর ওয়ারিস আর নবী আছে ঠিক না বেটি ইতালে হতে লাওয়ারিস ন গুনাহগার হাশরুর মাদ রহমতুর সাদর জহন আন নবীরত ঠিক না বেটি আরে হড়ে যাইবু উম্মত ওয়ালা উম্মত ফেলাই হড়ে যাইবু উম্মত ওয়ালা উম্মত ফেলাই হলি জায়গা নো মদিনা রাখি আরে হলি জায়গা নো মদিনা রাখি এই তো সাই হলি জায়গা নো মদিনা রাখি আরে হলি জায়গা নো মদিনা রাখি এই তো সাই আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি তাআলা ওয়া বারাকাতুহু।